सिंध सरकार के ट्रांसपोर्ट खाते के तरफा पहिरें मरहले में जेका पिंक बस सर्विस कराची में औरतुनि लाइ मखसूस बस सर्विस शुरू कई वई। अॼु उन जो ॿियो मरहलो आहे ऐं वधीक 2 रूट्स जो इफ्तिताह कयो आहे। अॼु सूबाई वज़ीर शर्जील इनाम महमूद ऐं नासिर हुसैन शाह साहब हिते ही बसूं आहिनि जिन में इज़ाफ़ो थिए पियो। हींअर ताईं 20 खां वधीक बसूं कराची के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में औरतुनि लाइ मखसूस बसूं डोड़े रहियूं आहिनि। तमामु सुठी अॼु इवेंट ऐं तक़रीब हिते सजाई वई आहे। अचो त हिन तक़रीब में शामिल माण्हुनि सां ॻाल्हि ॿोल करियूं, ख़ासि तौर ते औरतुनि सां ॻाल्हि ॿोल करियूं त हू हिन तक़रीब या हिन बस सर्विस के कराची में कीअं पिया ॾिसनि। बहुत अच्छी सर्विस है सिंध हुकूमत की। मैं शुक्रगुजार हूँ पाकिस्तान पीपल्स पार्टी की, अपनी क़यादत की, कि जिनको एहसास है कि जो बहन बेटियां घरों से निकलती हैं कॉलेज स्कूल के लिए, अपने कामों के लिए, वो जो है उन्होंने आज वो दरीना मुतालबा पूरा किया है और इससे वुमेन एम्पावरमेंट बढ़ेगी। ख़वातीन पाकिस्तान की मईशत की रील की हड्डी हैं। कराची हुजे या ॿिया अर्बन सिटीज़ हुजनि या पाकिस्तान या पूरे मुल्क में तव्हां ॾिठो कहिड़े तरीक़े सां पब्लिक ट्रांसपोर्ट में औरतुनि सां हरासमेंट थींदी आहे। ग्लोबल रिपोर्ट्स ही चवनि थियूं कि 80% हरासमेंट थिए थी पई औरतुनि सां पब्लिक ट्रांसपोर्ट में। त इन सॼी सिचुएशन में विमेन एम्पावरमेंट लाइ बि ऐं विमेन सेफ्टी जे लाइ बि इलाही वॾी सहूलियत आहे छोकिरनि जे लाइ, औरतुनि जे लाइ। स्पेशली कराची जहिड़े शहर में जिते एतिरी पॉपुलेशन आहे ऐं वर्किंग विमेन इलाही आहिनि, फीमेल स्टूडेंट्स इलाही आहिनि, त आई थिंक इन खां वॾी सर्विस का अहिड़ी थी कोन थी सघे पई औरतुनि खे फ़ाइदो पहुंचाइण जे लाइ। कि इतना अच्छा इनिशिएटिव है कि इसको जितना अप्रिशिएट किया जाए उतना कम है। कि हमारे ट्रांसपोर्ट मिनिस्टर ने इस चीज़ की इस ज़रूरत को पहचाना कि ख़वातीन को घर से निकलने में कितनी प्रॉब्लम्स होती हैं, कितनी वो मुश्किलात से निकलती हैं। फिर कोई उन्हें अगर कभी मतलब कोई स्टेयर कर रहा होता है, कोई फॉलो कर रहा होता है, तो इसके अंदर अगर आप देखें तो इवन के कंडक्टर्स भी जो है वो मेल नहीं है, फीमेल को वो काम दिया गया है करने के लिए। बसूं हलायूं पिया औरतुनि जे लाइ। पहिरियों रूट हलायोसीं, हाणे ॿिया रूट हलायूं पिया जेके बि उन्हनि एक्सक्लूसिव लेडीज़ जे लाइ आहिनि। टिनी रूट्स खे मिलाए असांजो 20 बसूं थी वेंदियूं जेको आहे न। अञा अॻिते खोड़ आहिनि, वॾा प्रोजेक्ट्स हलनि पिया, इलेक्ट्रिक बसूं अचनि पियूं। फेज़ 2 बि अचे पई, फेज़ 1 जो असांजो सिस्टम आहे 250 बसूं, फेज़ 2 में 400 बसूं उहे बि अचनि पियूं। हिननि ई बसियुनि जो एक्सटेंशन फेज़ 1 जो जेको आहे 40 बसूं ॿियूं आहिनि, उन्हनि जी बि असांखे पूरो थी वियो आहे। पैसा बि अची विया आहिनि, ऑर्डर बि ॾेई छॾियो अथसि। कराची में ट्रांसपोर्ट आम तौर ते आम शहरनि लाइ वॾो मसइलो रहियो आहे। साॻे वक़्तु औरतुनि लाइ बि ट्रांसपोर्ट जहिड़ी सहूलियत ऐं उहा बि रुॻो औरतुनि लाइ मख़सूस हुजे। औरतूं जेके हिते मौजूदु आहिनि उहे भले सियासी कारकुन हुजनि या आम कराची जे मुख़्तलिफ़ प्रोफेशन सां ताल्लुक़ रखंदड़ हुजनि, उहे मुसरत जो इज़हार करनि पियूं इन ॻाल्हि ते त हीअ सिंध सरकार जेको औरतुनि लाइ मख़सूस ट्रांसपोर्ट वारो बस सर्विस वारो तोहफ़ो औरतुनि खे ॾिनो आहे, उन सां यकीनन जेका औरत आहे फीमेल आहिनि उहे भले यूनिवर्सिटियुनि में वञनि, पंहिंजी जॉब्स ते वञनि या आम कार वहिंवार लाइ घर खां निकिरनि, उन्हनि खे ज़बरदस्त क़िस्म जी सिंध सरकार जे तरफ़ां इहा सहूलियत मुहैया कई वई आहे। ॻाल्हि ॿोल मां ॿुधी हिते मुख़्तलिफ़ औरतुनि सां तव्हांजी ॻाल्हि ॿोल सां कराईसीं। अॼु शर्जील इनाम महमूद ऐं नासिर हुसैन शाह हिन बस सर्विस जो ॿियो भेरो, ॿियो जेको 2 रूट आहिनि वधीक, उन्हनि जो बाज़ाब्ता इफ्तिताह करे छॾियो आहे।